नमस्ते प्रणाम। हमारे यूट्यूब चैनल में आपका स्वागत है। एक हम लोग बहुत धमाकेदार गारी गीत सुनाने जा रहे हैं। गाना कैसा लगेगा लाइक करिएगा, सब्सक्राइब करिए, कमेंट में जरूर बताइएगा गाना कैसा लगा। ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में दुल्हे के बहिना के चोर लगेला, बदमाश लगेला, उनके बस्ती के गुंडा हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में समधी के बहिना के चोर लगेला, बदमाश लगेला, उनके बस्ती के गुंडा हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में समधी के बुआ के चोर लगेला, बदमाश लगेला, उनके बस्ती के गुंडा हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में बतिया हजार लगेला, ककरी में